सब याद करथन हरि ठाकुर जी ला और विजय पांडे जी जैसे विभूति ला याद करथन, छत्तीसगढ़ के सूत्रकार, ओकर नाम से डॉक्टर बनत हे। विजय पांडे जी के सूत्रकार जय प्रकाश पांडे जी हमर साथ में हे, उपासना जी हवे और सुरजीत सिंह जी हवे। इस फिल्म की जो डॉक्यूमेंट्री बनत हे, ओकर निर्देशक हे डॉक्टर पुनीत सोनकर, हमारे स्टूडियो हमारे साथी हे। बहुत अच्छा लगथे कि एक अधिक समय हो गया छत्तीसगढ़ राज्य के जो हमर मन सपना देखे रहेन, कई साल से संघर्ष करत रहेन और ओमा बड़ा योगदान ऐसे विभूति मन के कि छत्तीसगढ़ की कला संस्कृति ला प्रोत्साहित करिस और मालगुजार रहिस हे और हिम्मत करिस कि सन 1971 में घर द्वार फिल्म जो बनी रहिस, वो समय में फिल्म सिनेमा बनाना बहुत मुश्किल के काम रहिस हे। आज तो बहुत इजी है, लेकिन वो जमाना में अपन तन मन धन और ऐसे विभूति मन ला, हरि ठाकुर जी के अगर छत्तीसगढ़ राज्य आंदोलन की बात करूँ, ओला याद भी करत हूँ, गाना भी हवे जय प्रकाश पांडे जी हे, आज ओला याद करते हुए मोला तो खुद रोंगटे खड़े हो गए और एक ऐसे अलग से अनुभूति होथे। का गाना रहिस हे हरि भैया के? हरि ठाकुर जी के गाना लिखे रहिस हे सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे, जेला स्वर दे रहिस हे मोहम्मद रफ़ी साहब और सुमन कल्याणपुरी जी, और संगीतकार रहिस हे प्रख्यात जमाल सेन जी हे। ओकर गाना के बोल हे, सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे। अउ गोंदा फूल गे मोर राजा, गोंदा फूल गे मोरे राजा, गोंदा फूल गे मोरे रानी, छाती मा लगे बान, गोंदा फूल गे। ये गाना हा 1965 से बजत हे अभी तक के। आकाशवाणी में हजारों लाखों बार हमन मन ये गाना सुनिस हे और अभी भी ऐसे लगथे कि गाना सुन के मतलब याद आ जाथे। 100-150 एल्बम निकल चुके हे एकर, और यूट्यूब में, फेसबुक में, व्हाट्सएप में, गूगल में और एफएम में, आकाशवाणी में, दूरदर्शन में अभी तक के लोक कला मंच वाले मन भी गाथे, छत्तीसगढ़ राज्योत्सव में तब भी आथे। पर मोला दुख ये लगथे बात के कि ये गाना तो अजर अमर हो गए, घर द्वार भी अजर अमर हो गए, स्वर्गीय विजय प्रकाश पांडे भी अजर अमर हो गए। पिछले 6-8 महीने से जितने भी सिनेमा में जिनका जिनका योगदान रहा 70 दशक के पहले का, उनके ऊपर जो हैं, जो नहीं हैं, उनके परिवार से मिलके किस तरह संघर्ष करके उन्होंने फिल्म बनाई, क्या किया, किस तरह, उस पर डॉक्यूमेंट्री बनाती रहती है। इस समय हम लोग छत्तीसगढ़ में स्वर्गीय विजय पांडे जी द्वारा घर द्वार फिल्म का जो निर्माण किया गया था छत्तीसगढ़ी लैंग्वेज में, उसको लेके हम लोग डॉक्यूमेंट्री बना रहे हैं। उस डॉक्यूमेंट्री के तहत हम लोग यहाँ से ओरिजिनल जो छत्तीसगढ़ गवर्नमेंट से मांग कर रहे हैं कि उनको भी एक छत्तीसगढ़ गवर्नमेंट की तरफ से, कला संस्कृति जो भी प्रकोष्ठ है इनका, जो गवर्नमेंट का, उस तरफ से एक पुरस्कार की घोषणा किया जाए। जैसे दादा साहब फाल्के के नाम से बॉलीवुड में पुरस्कार मिलता है, जिसको गवर्नमेंट देती है, उसी तरह स्वर्गीय विजय पांडे जी के नाम से यहाँ की सरकार को एक पुरस्कार देना चाहिए, जिससे यहाँ के जो छॉलीवुड है, जो आपकी सिनेमा है, ओरिजिनल सिनेमा है, उसको भी एक बड़ा आयाम मिलेगा और एक बड़ी पहचान मिलेगी। जो छत्तीसगढ़ की संस्कृति के रचे बसे सच्चिदानंद उपासने जी हमन मन से जानत हैं कि बहुत ज्यादा बुद्धिजीवी हैं। इमरजेंसी में अभी कल हमन मन याद करत रहेन, पूरा परिवार ओखर जेल में रहिस हे और लोकतंत्र के पहरी ओकर संस्था भी है। बहुत अच्छा लगथे। सच्चिदानंद भैया, आप मन छत्तीसगढ़ के संस्कृति, भाखा और राज्य आंदोलन में भी बड़ा भूमिका रहिस हे, आप मन का कहिबो इस समय में? आज बहुत हे हमन सबला खुशी के बात है, एक ऐसे फिल्म निर्माता जो हमर छत्तीसगढ़ भाखा ला 60 का दशक में याद करिस हे और छत्तीसगढ़ के संस्कृति ला वो घरी याद करके, जब कोनो सब प्रकार के अभाव रहिस हे, फिल्म बनाना बहुत कठिन काम रहिस हे, वो घरी अपन सब बुद्धि ला लगा के, अपन विधा ला लगा के, कलाकार मन ला जोड़ के, कैसे एला जोड़िस होही, ओला जोड़िस होही, सब ला कैसे कैसे जोड़ जाड़ के और छत्तीसगढ़ी घर द्वार फिल्म बनाइस, वो बड़ा चलिस। ओकर गाना मन ला भी हमार जेपी पांडे जी ह बताइस कैसे ओकर बम्बई ले आए हुए गायक मन, कलाकार मन ओला सराही, पूरा देश भर में ओकर सराहना हुई। ओकर आज घलो हमन याद करथन घर द्वार। लेकिन विडंबना है कि ऐसे है कि छत्तीसगढ़ राज्य के निर्माण बर फिल्म क्षेत्र से काम करके छत्तीसगढ़ी फिल्म का बना के एक जागरण के काम है कि छत्तीसगढ़ राज्य बन जाए। तेकर सेती वो अपन अलख ला जगाए रहिस हे। अउ वो अलख ह जग गे, वो हमर छत्तीसगढ़ राज बन गे, लेकिन हमर भाखा ह हमन याद करत हन, हम सब प्रकार के एकर विधा ला याद करत हन, छत्तीसगढ़ राज के निर्माता ओला याद करत हन। लेकिन एकर पीछू लगे हुए से स्वर्गीय विजय कुमार पांडे जोन जोत ला जलाए रहिस हे, वो आज जोत जल के हमर सब ला प्रकाश देवत हे। तो अइसन चलचित्र के शिल्पकार के नाम पर आज ओकर मुहूर्त होए हे। और मोला विश्वास हे कि छत्तीसगढ़ सरकार केवल स्वर्गीय विजय कुमार पांडे नहीं, अपितु ओकर परिवार जोन ये काम में लगे हे, वहू ला सम्मानित करही। अउ छत्तीसगढ़ के जीवन बर जो काम करे हे, ऐसे अउ जो वर्तमान में कलाकार मन छॉलीवुड में काम करत हे, वो सबो कलाकार में ओकर विधा ला छत्तीसगढ़ के जो जागृत रखत हे, जीवंत रखत हे, वो सबो कलाकार के सम्मान सेती ये स्वर्गीय विजय कुमार पांडे के नाम से उन्हें एक ठिन पुरस्कार ला घोषित करे। तो छत्तीसगढ़ राज्य निर्माण के जो हमन तिहार मनाथन, तेमे हमर छॉलीवुड के कलाकार ला स्वर्गीय विजय कुमार पांडे के नाम के सम्मान से सम्मानित करे, तभे ये छत्तीसगढ़ के सम्मान हे, हमर विजय कुमार पांडे के सम्मान हे, ओकर परिवार के सम्मान हे, छत्तीसगढ़िया के सम्मान हे। मुहूर्त कार्यक्रम रहिसे। मुहूर्त कार्यक्रम में आप मन सब देखे कि योगेश अग्रवाल जी, सच्चिदानंद उपासना जी अउ एंजॉय बॉक्स के सीईओ सुरजीत सिंह जी शामिल रहिसे। ये फिल्म हा स्वर्गीय विजय पांडे जी के कृति घर द्वार जेन बनाए रहिसे, छत्तीसगढ़ के पहला पिक्चर रहिसे, जेन 1965 में बने रहिसे। ये अपन आप में एक बेमिसाल हे। एला छत्तीसगढ़ सरकार में उपेक्षा के दंश जो झेलत हे, जेन मन छत्तीसगढ़ी भाषा अउ रचना अउ कार्यशैली बर लड़िस हे, तेकर सेती ये पिक्चर ला निर्माण करत हन। अउ निर्माण करे के उद्देश्य सिर्फ अतका हे कि हर जनमानस ला ये बताए के प्रयास कि आज छॉलीवुड इंडस्ट्रीज यानी कि छत्तीसगढ़ी फिल्म अतका पायदान चढ़िस हे, तेकर पहला मुहूर्त या पहला नींव के पथरा डलइया पंडित विजय कुमार पांडे जी रहिसे, जेकर ला एक डॉक्यूमेंट्री के रूप में हमन सहेजे के प्रयास करत हन कि ओकर घर परिवार अउ वो कइसे रहिसे, का सोच के फिल्म बनाइस, का करे बर फिल्म बनाइस अउ कौन कौन से कठिनाई से गुजरिस हे, ये जम्मो बात ला ये चलचित्र के माध्यम से हमन दिखाबो, जेकर नाम हे चलचित्र के शिल्पकार। बहुत अच्छा बात है। मैं यहाँ एक बात और जोड़ देता हूँ कि अभी फिल्म सिटी के निर्माण होथे, तो ओकर नाम भी अगर विजय कुमार पांडे जी ला हमन बिसरा दे हन, सरकार बिसरा दे हे, ओकर नाम से करी जाए, या और भी जैसे लगथे कि एक नगर तो बने हे, विजय पांडे के द्वार बने हे, विजयनगर भी बने हे भनपुरी में, और ऐसे लगथे कि लेकिन सरकार के तरफ से ऐसे नामकरण चौक चौराहा के भी अगर होही विजय कुमार पांडे जी के, और फिल्म के जो अकादमी बनत हे या जो फिल्म सिटी बनत हे, ओकर नाम से रखे जाही, तो हमन मन सच्ची श्रद्धांजलि होही। ऐसे काबर कि अतेक जो प्रयत्न करिस हे, जेकर मन में रहिसे, आज आप मन के परिवार के बहुत सारा दिन दिखत हे, कौन कौन आए हे आप मन के परिवार में से आज? मोर संग में मोर चार लड़का हे। जी, जी। और तीन लड़कियां हे मोर संग में, आदित्य कुमार पांडे, अविनाशी कुमार पांडे, अनुराग पांडे, अमित कुमार पांडे, समीक्षा पांडे, श्रेया पांडे।